का बनाथस? कढ़ी सब्जी बनाहूँ। मिंजन नहीं पाते। गोल गोल नहीं होय ना संगवारी हो, त मैं ऐसे हाथ में देखो कर देथों। ओला ऐसे ऐसे घुमाथे ना। हाँ, घुमाथे, लेकिन ज्यादा गोल नहीं होय ना, त मैं हाथ में से करथों, त अच्छा भी बन जाथे। देख। शिवाय कहाँ है? शिवाय वो तो झुलना सुलाओ अभी, एकदम रोवत नहीं सारी। दूध पिला। प्रतिमा भी बनात हे। का बनात हे जी? का के तेला? मतलब भात ला जीरा फ्राई कर। हाँ, जीरा फ्राई करही, थोड़ा से बच गिरिस तेला। काबर गुनगुन मन एकदम पसंद है ना, बिस्कुट जाही ता रात से भात बची रहिसे। थोड़ा जीरा फ्राई करत हे। अउ संगवारी ह भी डालिस हे जीरा थोड़ा से, अभी पूरा डालिस हे, ला दे। बन गे, गुनगुन हा आगे। कैसे लगथे गुनगुन तोला? नहीं लगे। आज पिंटू के पापा दे हे। कब बनी थी तेरी में? मम्मी की, लेकिन जल्दी बना दो कल। तब यूनिफॉर्म तैयार होही, तब मस्त तैयार होही, तब मस्त वीडियो में डालबो। तो संगवारी मन देखही। अभी यूनिफॉर्म नहीं बने, तो कलरफुल कपड़ा पहन के जाते हैं। एती देख तो गुनगुन, देखा नहीं? ये माछी भी चलता है। ते नहास, ते नहास गुनगुन आज? अउ मोनाली है? पूजा करते हो? के झन जाथे गुनगुन इहाँ ले? हैं? ए गुनगुन, ए गुनगुन। हाँ। हमर गाँव में कौन कौन जाथे? के झन जाथे तुमन ह? मैं जाना नहीं अभी तक। मैं हाँ, मोनू हाँ, दो, आयांश हाँ, तीन, संतु हाँ, चार। ओ पारा के हाँ। हाँ, एक झन हो जाथे, चल जान दो, पाँच। पाँच झन। के बजे आथे गाड़ी ह? 8:45। छुट्टी? साढ़े। कौन से स्कूल में पढ़थस? वेस्लियन। वेस्लियन में। तो संगवारी हो, हमन हा अभी जात हन खेत, धान ला देखे बर। गाय गरवा आ जाथे संगवारी हो, त जात हन खेत। महेश घलोक जात हे, उहू डाले लाइची पी परहा। ये देकर बिकट घन हो गए हे। दे, यहू डाले हे, घन हो गए हे, कहा तब जानही त समझ आही। घन दिखत हे दिखे बर। सब हड़बड़ी म संगवारी हो, सब फटाफट करना हे, कि जिसने पाए तिसने सब छीते हे धान ला। कोई बोता एकदम कीचड़ में, चिखला म मता मता के करे हे, महू मता पर एक दू ठन खेत ला। ज्यादा पानी गिरे तो समझ नहीं आइस ना। कोई समझ नहीं आइस, बहुत ज्यादा पानी गिर गिस, ओकर बाद एते फट ले छोड़ दिस, फिर रात में हल्का से पानी गिरे हे। पता नहीं पानी गिरी नहीं गिरी, बादल ढके ढके बर बहुत। तो जात हन संगवारी हो, गाय गरवा एक्का दुक्का गरवा हे त मन आथे कोई कोई डाहन ले। तो थरहा मन ला भी देखाहूँ तुमन ला कैसे हे। संगवारी हो, हम आ गेन अपन खेत में अब। संगवारी हो, लाई चिपी छीते हे ला मता के। ये देखो, कैसे दिखत हे। इतना दिन में तैयार ही त पता नहीं, लेकिन बहुत जल्दी जल्दी बाढ़त हे। पानी कहाँ बड़े। अटा गे, समझ नहीं। पानी अटा गे हव। चाबी भी ना हो। और चालू कर देते हैं का? हाँ। बादल भी आहे संगवारी हो, देखो। काला चालू कर डरबे आधा डर में तो। तो मस्त दिखा संगवारी हो। ये ज्यादा ज्यादा के दिन होए चीला? एक हफ्ता होए का? एक हफ्ता 8 दिन होत हे। हाँ। वैसने 8-10 दिन होत हे। हाँ, 8-10 दिन होए संगवारी, देखो। सरना धान हे, कनक सरना। तो परहा बर डाले ने, प्लाट में पूरा डालना हे मन में, पूरा जितना खाली दिखत हे मन में, यहाँ तक है देखो। माने पूरा डालना हे। देखो न कैसे बन मन, वो खेत ह पूरा बन में बुड़ गए हे। तो डालना हे संगवारी हो, पाइप वाइप लामे हे। कल चालू करे रहूँ पानी। और देखा भैया महेश ह, देखो। का लगात हस ना? आई, पानी गिरी त इससे लगत ना, एकदम गरजत हवे। एकदम गर्मी लगत हे सही में। ए शिवाय। अरे शिवाय। जोरहा बीरा गाँव कहाँ से इसको लगा दे? हाँ। हैं, तो? हैं? आई, और माधवी, माँ देख तो खीरा लगात हन, हमन खाथन ना माधवी एकदम। हाँ, ही मेर आबो, हैं? अभी पानी गिरी त हम जागी। कहाँ जाबे? ओत मत जा, कांटा हे, भुलक जा। नीचे जा, नीचे से। और ये शिवाय भी देखा थी, मैं खीरा खा रहा हूँ। ए शिवाय। हुई, हुई। बने हवा चलत हे कोठार में, हाँ, उनका। हमर संगवारी मन हमर कोठार ला दिखा दे। ओदे माधवी जावत हवे। आ माधवी, आ। वहाँ देख तो ना मैं। ये दे, ये दे। कोनी रे? बने हवा चलत ना कोठार में, लइका मन बने खेलत हवे। माँ, मैं जात हवं। शाम हो गए हवे, तो आज खाना वाना बनाहूँ। क्योंकि कोठार में अच्छा लगत, हवा चलत ना, एकदम उमस हवे अभी तो। चल माधवी, चल। जा माधवी, जा। चल घर चल, घर चल। कांटा। वो दे आथे मोनाली। गुनगुन, मम्मी ला पा। चल आ जा, मैं एला पालत हूँ। तरा। कान्हा भैया पा, कान्हा। तो ले। वही मोनू वैसे, वही, वही, वही दे, वही दे, गाल फूले दे। मोनू आ रही है, मोनू छोड़ दी घर में, मैं सब सुना दी से। मोनू थोड़ा थोड़ा गुस्सा गुस्सा दिखत हे, लेकिन अभी हट्टी होती ले। मोनू स्माइल कर दे। या, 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 ये दे मोनू स्माइल कर दी सब। काबर कि अकेला हो गिस ना, हमन सब झन आ गे रहे हवन ही सही। तोर का नाम हे माधवी? माधवी बोल तो, हमर नाम प्रीति हे। हमन प्रीति हन। का नाम हे तोर? पूरा धार, धार, धार में। पहले बोल, तहन देखाऊं तोला। तोर का नाम हे बता? हैं? ए शिवाय। अरे संगवारी हो, मैं चूड़ी ले रहा हूँ, तब पहने हूँ, सामान आगे था, हरा कलर के, अच्छा दिखत ना? अरे बेटू के लोअर हरे, तेला भी ले रहा हूँ, तेला पहना हूँ। अरे हाँ हरे, शिवाय के बड़े भैया, एकर नाम हवे नवमीत। लेकिन बटुआ दिखथे। प्यार से हमन कान्हा बोलथन। लेकिन बटुआ का दिखथे। अउ हाइट में अभी एकर से छोटे होगे का, एकर से बड़े हरे तो। नहीं, एके हाइट हे। गुनगुना मोनू। कहाँ बटुआ बेचारा इतना बड़े। अबे हरे गुनगुन, ए हरे शिवाय के दीदी। संगवारी हो, मोर नाम साक्षी वर्मा हे। अउ हमर नया चैनल में आप मन के स्वागत हे। मैं पेंड्री खुर्द में रहिथों अउ अभी स्कूल ले आत हों अयान में अउ मोनू स्कूल ले आत हे। आज एकदम सारा होमवर्क भी दे हे हमन ला संगवारी हो। मोला ते अउ ज्यादा दे हे, अउ एला बस 1 से 200 तक, नहीं, ये 1 से 200 तक इस, ये नाम, 1 2 दे हे। अउ क्लास में, अउ स्कूल में मोला 200 तक 1 2 लिखवा दिस हे। चलो, 1, अब खुशी तो बन, सब्जी। ते बता खुशी, चल। सब्जी। अरे, अउ मोला ना, आज हम लोग मैगी ले गए थे स्कूल में। मैगी से पेट खराब होता है। और फिर ना, और देखो माधवी और अयान। और वो लोग बहुत मारा। चलो। मोर फेवरेट सब्जी ये हवे कहीं। मजाक, मजाक। मोर फेवरेट सब्जी है। मोर फेवरेट सब्जी। तो आज बर इतना ही संगवारी हो। सब्जी तो। मिलबो फिर अगला वीडियो में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी।